जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के गुढ़ियारी स्थित दही हांडी मैदान म आज फूटही 5.5 लाख के दही हांडी, 60 फीट के ऊंचाई, सात लेयर के मानव पिरामिड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा ले पहुंचही गोविंदा। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे आज छत्तीसगढ़ के करही दौरा। छत्तीसगढ़ म कई जगह भारी बारिश, रायपुर दुर्ग संभाग म आज हे बारिश के आसार। दिल्ली सरकार ह जी20 शिखर सम्मेलन ल चलत 8, 9 और 10 सितंबर के छुट्टी के करिस घोषणा। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन जी20 समिट बर दिल्ली पहुंचही। पहिली दिन वो प्रधानमंत्री मोदी के संग द्विपक्षीय बैठक करही। छह राज्यन के सात विधानसभा सीट बर हुए उपचुनाव के नतीजा आज आही। इहां 5 सितंबर के होए रहिस वोटिंग। त्रिपुरा म 80 प्रतिशत त बंगाल म 70 प्रतिशत ले ज्यादा मतदान हुए रहिस। कोलकाता के आईआईएम निदेशक के इस्तीफा के मुद्दा पर आज होए वाले अगला बोर्ड बैठक म होही चर्चा। जी20 समिट के रात्रि भोज म शामिल होही ममता बनर्जी, नीतीश कुमार और एमके स्टालिन। राहुल गांधी के यूरोप दौरा, 8 सितंबर के ब्रसेल्स म कारोबारी मन ले करही मुलाकात। रामपुर के अब्दुल्ला आजम के डबल पासपोर्ट केस बर आज कोर्ट म होही बहस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।